अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। वालेकुम अस्सलाम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। आज हमारी सूरह फातिर का दूसरा रुकू है। आइए इंशाल्लाह शुरू करते हैं। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अफमन ज़ुय्यिन लहू सूउ अमलिही फ़रआहु हसना फ़इन्नल्लाह युज़िल्लु मन यशाअु वयहदी मन यशाअ फ़ला तज़हब नफ्सुक अलैहिम हसरात इन्नल्लाह अलीमुम बिमा यस्नऊन वल्लाहु अल्लज़ी अरसल अर्रियाह फतुसीरु सहाबन फसुक़नाहु इला बलदिन मय्यितिन मय्यितिन फ़अहयैना बिहिल अर्ज़ बअद मौतिहा कज़ालिकन नुशूर। मन कान युरीदुल इज़्ज़त फलिल्लाहिल इज़्ज़तु जमीआ इलैहि यसअदुल कलिमुत तय्यिबु वल अमलुस सालिहु यरफ़अहु वल्लज़ीन यमकुरून नस्सय्यिआति लहुम अज़ाबुन शदीद वमक्रु उलाइक हुवा यबूर वल्लाहु खलक़कुम मिन तुराबिन सुम्मा मिन नुतफ़तिन सुम्मा जअलकुम अज़वाजा वमा तहमिलु मिन उन्सा वला तज़अु इल्ला बिइल्मिहि वमा युअम्मरु मिन मुअम्मरिन वला युनक़सु
من عمره إلا في كتاب إن ذلك على الله يسير وما يستوي البحران هذا عذب فرات سائغ شرابه وهذا ملح أجاج ومن كل تأكلون لحما طريا وتستخرجون حلية تلبسونها وترى الفلك فيه مواخر لتبتغوا من فضله ولعلكم تشكرون يولج الليل في النهار ويولج النهار في الليل وسخر الشمس والقمر كل يجري لأجل مسمى ذلكم الله ربكم له الملك والذين تدعون من دونه ما يملكون من قطمير إن تدعوهم لا يسمعوا دعاءكم ولو سمعوا ما استجابوا لكم ويوم القيامة يكفرون بشرككم ولا ينبئك مثل خبير